संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज मैं बनाए बर जात हव व्लॉग नंबर 12। तो व्लॉग नंबर 12 में आप मन ला दिखाहूँ हमर घर बाड़ी ला। तो आवव, आप मन ला दिखात हव हमर घर बाड़ी ला। तो हमर घर से हमर घर बाड़ी हा, अभी मैं घर में हवव, तो हमर घर से हमर घर बाड़ी हा पड़थे, इहाँ से ज्यादा दूर नहीं पड़े, 10 कदम के दूरी में हमर घर बाड़ी हे। तो अभी देख सकथो, शाम के बेरा ए, अभी बजे हे 6, तो 6 बजे हमर घर चुरत हे साग। देख सकथो, ए दे हे, बैक कैमरा से दिखात हो, हमर घर चुरत हे आलू अउ करेला के साग। तो ए दे, ए हे हमर भाभी, जेन हा साग रांधत हे। ए दे अभी चुरत हे कड़ाही में साग, अउ हे करेला साग, जेन ला भूंज के निकाले हे। तो अभी आलू भुंजावत हे, आलू भुंजाए के बाद ओमे करेला ला डालही। तो आवव हमर बाड़ी के सैर कर। तो संगवारी हो, अभी मैं हा घर में हावव, तो घर से हमन हा जाबो बाड़ी। तो आवव, बने रहू लास्ट तक, हमर घर के बाड़ी में का का हे तेला दिखाहूँ। तो हमन हा ए जावत हन, ए हमर पारा हरे। हमर पारा में चार पांच घर हेबे, ओकर बाद दो साइड हे। का साग हे भौजी? ए दे, ए पड़ोसिन भौजी हरे, जेन हा का पिसान सानत हे, अउ का साग रांधबे वो? हाँ, ए दे, दार रांधत रांधहूँ कहत हे। एकर नाती नतनीन मन अभी खेले ल भग गे हे, तइसे लागथे। तो देख सकथो, हमर पारा एकदम शांत रथे। अभी लइका मन हा नइ हे, तेकर सेती शांत हेवे, लेकिन लइका मन आथे, ततना मस्ती, शांति नइ मिले, वइसने रथे। अउ ए दे पड़ोसिन भौजी, जेकर आज बर्थडे हरे। संगवारी हो, ए हरे मोर फेवरेट भौजी, जेन हा पड़ोसिन भौजी हरे, एकर आज बर्थडे हरे। तो एक बार अउ हैप्पी बर्थडे भाभी। Thank you. ए हरे हमर भौजी, जेकर बर्थडे हरे, अउ मोबाइल कोचकत हे। तो संगवारी हो, आज एकर बर्थडे हरे, त गुपचुप खाहूँ कहत हे, अउ हमन ला पार्टी नइ देवत हे। भैया लाए। ए दे, तो अब अभी हमन आ गेन हमर बाड़ी में, तो आवव आज बाड़ी ल देखाबो। ए दे, हो, ए हरे हमर बाड़ी के राचर, जेन ला राचर बोलथे। ए दे आवव देख। तो संगवारी हो, अभी हमन हा आहन हमर बाड़ी में, घर बाड़ी में। तो ए हरे हमर पेरावट, जेमे हमन हा पेरा रखे हन। ओ समय पानी गिरिस त बहुत पेरा हा सड़ गे, तो बहुत हा सड़ गे, तेकर थोड़ा से रखे हवन पेरा ला। तो ए हरे पेरावट, जेन ला पेरावट बोलथे, पेरा रखे के जगह ला पेरावट बोलथे। तो संगवारी हो, हमर बाड़ी में हेबे करेला के नार, अउ करेला के नार ला जो सपोर्ट करे बर जो गड़ियाए रथे ए लकड़ी, ओला बोलथे ढेखरा या मड़िच्चा। तो ए हरे ढेखरा या मड़िच्चा बोलथे। अउ जो कुंदरू उंदरू सपोर्ट करे बर बनाए रथे घर असन, वहू ला बोलथे मड़िच्चा हमर छत्तीसगढ़ी में। अउ देखात हव आप मन ला कि हमर बाड़ी में का हे। हमर बाड़ी में हे ए दे पटवा भाजी के पेड़। पटवा भाजी हरे, जेकरे बर गाना बने हे, नंदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। तो ए इही भाजी हरे, जेकरे बर गाना बने हे। तो अउ जो दिखत हे, अउ संगवारी हो, जो दिखत हे ये पेड़, वो हरे जिमी कांदा के पेड़, जेकर अंदर में बहुत कांदा रथे गोल के, अउ ए ऊपर के पेड़ हरे, जेकरे बरी बनाए जाथे, लेड़गा बरी, जेन ला कथे लेड़गा बरी। अब मोटा हो जाथे, तब ओकरे बनाथे बरी, जेन ला लेड़गा बरी या पोंगा बरी बोले जाथे। जो जिमी कांदा के जो खांदा निकलथे, यानी सेकेंडरी ग्रोथ, तो जो खांदा निकलथे, ओला साग बनाए जाथे, जेन ला कंसैया कथे। ओला ना छोल के मही में बनाए जाथे, बहुत अच्छा लगथे ओकर साग हा। तो संगवारी हो, मेहा मोर फर्स्ट व्लॉग, माँ वाला व्लॉग, हमर खेती खार वाला व्लॉग में मेहा एक ठो जनौला जनाए रहे हो, तरी बटलोही ऊपर डंडा, नइ जानही तेला पड़ही डंडा। तो ओकर जो आंसर हे, उही हरे ए जिमी कांदा हा, उही ओकर आंसर हरे। तरी बटलोही याने जो अंदर में ना ओकर कांदा रथे, जो जिमी कांदा रथे, वही हरे, अउ ऊपर डंडा मतलब एकर पेड़ हरे। हाँ संगवारी हो, ए भौजी हा मोर कर सवाल करत हे, जेकर आंसर मोर कर नइ हे। का कथस भौजी? भौजी। का जन्मदिन मनाथे, त एल फूकथे मोमबत्ती ला, त काबर फूके जाथे? अतका दिन ले जी गेन कि खुशी मनाथे। अब मौत आवत रहिथे। हाँ। ए भौजी हा हमन ला गुपचुप पार्टी देवत हे। ए दे, यहाँ दे गुपचुप बना हे ददा, ए हा बना हे हमन ला अपन बर्थडे के सेती। जय जोहार। गुपचुप पार्टी देवत हे। हाँ, जय जोहार नहीं बोले हस। जय जोहार संगवारी हो, ये ले। संगवारी हो, आवव, आप मन ला अउ घुमाथव। हमर जो घर के बाड़ी हरे, छोटे से हे हमर घर के बाड़ी हा, जेन म अभी जादा कन साग सब्जी नी बोहन, काबर पानी नी गिरत तेकर सेती। पानी गिरही ना तब यहुचो साग सब्जी बोबो। अभी केवल जिमी कांदा अउ हल्दी वल्दी के पेड़ हावे। तो ए दे हल्दी के पेड़, ए दे, जेन म अभी फूल नी लगे हे, फूल लगही ना तब दिखाहूँ। ओकर फूल सफेद सफेद रथे, जो हल्दी के फूल हे वो पीलिया वगैरह में काम आथे। अउ दिखाथव, ए दे, ए हरे हमर घुरवा। अउ वेस्ट सामान मन ला जो फेंकथे, उही ला बोलथे घुरवा। हमर छत्तीसगढ़ी में, मतलब, गोबर कचरा उ फेंकथन ना, तिही ला बोलथे घुरवा। तो हमर छत्तीसगढ़ में ओ नारा बने हे ना, छत्तीसगढ़ के चार चिन्हारी, नरवा, गरवा, घुरवा, बारी। तो एक ठो ए बारी होगे, अउ नरवा जो घूमे ल गे रहे, ओला दिखाहूँ, ते होगे, अउ ए हमर बारी होगे, अउ गरवा ला तो जानतेच हो, गाय ला गरवा बोलथे। तो अउ संगवारी हो, हमर घर हे अभी कटहल के पेड़, जेन हा अभी छोटे से हे, दो पेड़ हे, अभी बाढ़े नइ हे, बाढ़ही तहन इहू कटहल फरही तहन हमन खाबो। अउ हे कुम्हड़ा के जो नार हे वो हे, अभी कुम्हड़ा फरे के चालू नइ होए हे, थोड़ा थोड़ा फूले वाला चालू हो गए हे। ए दे कुम्हड़ा के नार मन चघे हे, एकर भाजी भी बनाथन, बहुत अच्छा लगथे एकर भाजी हा। अभी सूर्य ढलने वाला हे, 6:30 बज गे। तो संगवारी हो, हमर बाड़ी में हे कुंदरू के नार, कुंदरू के नार, आवव दिखाथव आप मन ला। संगवारी हो, हमर बाड़ी में हे कुंदरू, जेन हा अभी अभी फरे के चालू हो हे। तो कुंदरू अउ करेला बर बहुत अच्छा गाना बने हे। रात दिन के काव काव जिनगी होगे पोथी, का बतावों बहिनी मोर जोड़ी निचट गोखी वो, कुंदरू करेला वो, बोइर बुंदेला वो, कुंदरू करेला वो, बोइर बुंदेला वो, आनी बानी के रांधेव मने नहीं तो आए, रोज रोज हिन के मोर सो झगरा मताए। तो संगवारी हो, ए हरे एक ठो गाना बने हे, मैं सुने हों, जेला अलका चंद्राकर जी गा हेवे, बहुत अच्छा लागथे ए गाना हा, सुनहू। अउ हे हमर बाड़ी में एदे सेमी के जो पेड़ हे, सेमी के नार हे, वो हे, जेन हा अभी बाढ़े नइ हे, अभी मच्छर चाबे के बेर हो गे, सांझ हो गे। तो संगवारी हो, अभी मैं हवंव मोर पड़ोसी के घर, तो हमन हा एकदम ज्यादा मिलजुल के ही रथन, काबर गांव गंवई में तो जानथो, थोड़ा पड़ोसी से ज्यादा लगाव रहिथे। तो एदे अभी हमर पड़ोसी घर चुरत हे, ए हरे मौसी, पड़ोसी मौसी, जेकर घर चुरत हे भात, एदे भात चुरत हे। अउ मैं वो समय दिखाए रहे हों माटी के कुकर, जेन ला गाँव गे रहे हन, तिहाँ ले ला हवन, तो माटी के कुकर में चुरत हे दार। दिखा का दार हरे? उरिद दार, उरिद दार चुरत हे। बहुत अच्छा चुरथे, एकर स्वाद अच्छा लगथे। ओ समय गाँव गे रहेन, तिहाँ लाए रहे हवन। तो जय जोहार बोल ना मौसी। जय जोहार संगवारी हो। हाँ, दे। सब बने बने हो, का बुता चलत हे? रोपा लगाई चलत बेटी, का बुता चलत हे? एदे अभी रोपा लगा के आइस हे अउ रांधत हे भात साग। देखो हमर गृहिणी मन कतना हे रथे कि खेत भी जाथे अउ खेत ले आके खाना वाना भी बनाथे। तो ऐसे हमर छत्तीसगढ़ के महिला मन हा। तो संगवारी हो, अभी हमर पारा में आहे बेचैया, साग बेचैया, कोचिया। त ए भैया कर पूछथन कि वो कतना में लेथे अउ कतना में बेचथे। तो जय जोहार कर दे भैया। जय जोहार संगवारी हो। हाँ, तो का का धरेस भैया? बरबट्टी हे, करेला हे, अउ मुनगा हे, टमाटर हे। ये देख लो, तो टमाटर कैसे रुपया भाव हे? टमाटर 1 किलो 25 हे, आधा किलो 15 हे। अउ खरीदथव कतना में? 450 हे, 500 करेट, अलग अलग करेट आथे। हाँ। तो टमाटर पार्टी आथे। अउ करेला हा कतना हरे? करेला 10 रुपये पाव हे। ये देखो फ्रेश करेला, अभी बाड़ी में आत होही ना गा? हाँ, बाड़ी का मंडी के। 10 रुपये पाव बरबट्टी एकदम बढ़िया। हाँ, ये दे। तो ये भैया रथे, कहाँ रथे भैया? बठेना। बठेना में रथे। तो अभी साग बेचे ला हे, सांझ के बेरा हरे। तो संगवारी हो, जाती बिराती के जय जोहार, जय छत्तीसगढ़। बस आज के व्लॉग अतनेच ही। तो अगर चैनल में नवा होहू त सब्सक्राइब कर दुहू, अउ हमर ये छोटे से व्लॉग आप मन ला कैसे लागिस हे तहू ला बताहू, हमर बाड़ी कैसे लागिस हे तहू ला बताहू। राम राम, जय जोहार।